असल नेतृत्व करतो सुजित भैया हो। रिकॉर्डिंग बाय यादव स्टूडियो, जनकपुर धाम, नेपाल। डीजे भैया ओम शंकर परसा खरभिंडा। सुजित भैया हो। विद्यार्थी के शान थे सुजित भैया हो। सुजित भैया हो। विद्यार्थी के शान थे सुजित भैया हो। असल नेतृत्व चुना सुनो भैया हो। असल नेतृत्व चुना सुनो भैया हो। सब कोई के जीता कतो देख लेल हो। सब कोई के जीता कतो देख लेल हो। असल नेतृत्व करतो सुजित भैया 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 हो। ई है तो फैसला के घड़ी सुन भैया हो। घड़ी सुन भैया हो। घड़ी सुन भैया हो। रोक लहो विद्यार्थी के अन्याय सब भैया हो। अन्याय सब भैया हो। अन्याय सब भैया हो। ई है तो फैसला के घड़ी सुन भैया हो। रोक लहो विद्यार्थी के अन्याय सब भैया हो। विद्यार्थी के समस्या देखे सुजित भैया हो। विद्यार्थी के समस्या देखे सुजित भैया हो। असल नेतृत्व करतो सुजित भैया हो। असल नेतृत्व करतो सुजित भैया हो। रिकॉर्डिंग बाय यादव स्टूडियो, जनकपुर धाम, नेपाल। असल नेतृत्व करतो सुजित भैया हो। असल नेतृत्व करतो सुजित भैया हो। सुजित यादव सबके माने अपन भाई। माने अपन भाई। माने अपन भाई। सिंगर विराट गावे इहे सब जानी। इहे सब जानी। इहे सब जानी। सुजित यादव सबके माने अपन भाई। सिंगर विराट गावे इहे सब जानी। सत्यता के जीत दिला न दह हो। सत्यता के जीत दिला न दह हो। असल नेतृत्व करतो सुजित भैया हो। असल नेतृत्व करतो सुजित भैया हो।